नमस्कार जय जगन्नाथ मनरा पियान जानी आज मैं आज गाँव को आउ देखो आज फूल तले आनी देखो ये सब फूल तले आउ कि फूल तलेबा तो बाड़ी लाल पार्टी कर बोलिकी चुपचाप आसिकी वाओ वाह चिरुड़ी चिरुड़ी देखुन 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 लंका वाओ और लाल ये काम लगे बोली तापर शॉर्ट पाई जानो चाहिए लंका फुलो लंका देखा लंका देखा ये देखो लंका पाची जाई लाली लंका दे कंचा लंका एठी कंचा लंका गुडा को ग्रीन कलर लंका पाई गले भी ग्रीन चैनल हां थाउ से तीन मोरे सब चिंते कि नंटा करे रही नहीं नहीं थाउ बड़ा सब लेंबू अच्छा है देखिलो लेंबू है देखिलो बड़ लेंबू अच्छा है हां ओ जाओ संग माने मो लेंबू टे पाइली चलो जो जिबा ओटे लेंबू गछ को संग लेंबू रे एटा लेंबू गछ कोडा एटा हां लेंबू हेई नहीं फळी नहीं गछ है बड़ गछ छोटा बुढ़िया है तू एबे कोठी अछु की गाड़े अछि एबे कोठी तम गा ये उतर गुल गाड़े एबे अछि गुल गा रे अछि बलाल म किते तास कोडी देखो दो हां आपण मोर बात ये देखो पोई गछ है पोई गछ देखो ना पोई फळी छी फळे रे देख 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 ये जो फळी नहीं ना कला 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 काई फळ है देखो केते फळ वाओ खाते आबा रोसे करी खान रोसे कंचा आंदिनी ना कंचा खान ए ना नहीं दिबा इटी दन दिबा पोई चिड़ी देख नाली नाली केते पोई है कोडी ये उडा गो पोई मंजी गुडा नहीं रहेगी थोड़ी देवी एटा ऊपर देता फूल गछ पूरा फूल गछ का फूल तो फूल फुली फुटी जे मौली जाई छी छोटा छोटा फुटी जे मौली जाई ऊपर देता ये फूल अंके तो सेरो कितना फूल तोराटा फूल होई छी इठी रे आज तो किलो फूल किवाने आज हमें बारी रे बुलुछु नहीं केते तोराटा फूल फुटी छी आ कोडी कितना फूल फूल ये नौनु तोळु ये कोड गुडा को हो कोन हो रे ए रियाड़े साडू जाना हाथ पाइबन हाथ माने बड़ बड़ सब खड्डर जागा दे आ को पानी जा ये सब आन देले चलो जो चुपी चलो अरे का हमर लंका टीवी बढ़िया लेंबू गछ छोटा है लेंबू कांडा प्रजापति उड़छन देखुन केडे सुंदर है बटरफ्लाई सब उड़छन देख लेंबू के बाबा लेंबू फळी नहीं फळीबो लेंबू को केते केते प्रजापति देख उड़छन पोजा डलवा ई भाई कोई हमें चलो वर्तमान जा गेंडू फूल पाऊ ना ना मारी खाई दबो जीवा देखिबा सांग मानक देखिबा एटी गुडा केते बड बेला गछ होई बेल नडिया देख नडिया फळी छ हमर बाडरे देख वाओ केते नडिया फळी छ देख एटी गुडा ओउ गछ भी अछि ओ अच्छा एटा ओउ गछ ओ वाह तो सब तोली के लइबो बाडरे सब प्रकार अछि बरकोली गछ अछि देखो बुटकुड़ी गछ बेला गछ सेपटटा अच्छा अच्छा बाबा ते ताले बुटकुड़ी खाइया हेने बरकोली फळी नि देख हमें एबे जिबा गेंडू फूल पाऊ चलो गेंडू फूल केते हेछि बाप लालिया मोर शॉर्ट पास तब आसन केते गेंडू फूल वाओ देखो तो हम नो ने गुडा को तो सुंदर सब गेंडू फूल हेछि आ सुंदर चीज अलग किछि फूल देखिबा सेठी चलो सेठी गेंडू फूल देखि दे खाली देखै दे लोक संग बसी पड़ सेठी बसी पड़ आउ ना बसी पड़ भीड़ ना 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 तो बसी पड़ हां देख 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 तू सेठी बसुनु ये केते फूल होई ए कखार गछ पाक जिबा परे केते कखार गछ भी लागिछि देखन आगे
ଦେଖିଆ ଗୋଟେ ଗୋଟେ ପଳେଇଥିବ ଯିବା ହଇ ମୁଁ ତ ଏଇ ବୁଆ ପିଲେ ବୁଲୁ ଜାଣିଆ ଏ ଭୂମି ପଳେଇ ନ ଆସେ ଏଠି କଖାରୁ ଫୁଲ ବି ବହୁତ ଦେଖୁନ କେତେ କଖାରୁ ଫୁଲ ହେଇଛି ଫୁଲ ବି ଅଛି ଯେ ବାବା। ଫୁଲ କଣ ହବ ଫୁଲଟା କଖାରୁ ଫୁଲ କଖାରୁ ପଳେଇଥିଲା ଯେ ସବୁ ମାଙ୍କଡ଼ ଖାଇଦେଇଛି ଏଇଠି ଗୋଟାଏ କଖାରୁ ଛୋଟ କଖାରୁଟା ହେଇଛି କୋଉଠି ସେଇଠି ଗୋଟେ କୁନି କଖାରୁଟା ହେଇଛି ଚାଲ ଚାଲ ଆଣିଆ ତାହେଲେ କୋଉଠି ବା ଏଇଠି ହେଇଛି ବା। କୋଉଠି କୋଉଠି ଘୋରା ହେଇଛି ବାପା ଘୋରେଇଛନ୍ତି ନା କିଛି ନାହିଁ କଖାରୁ କୋଉଠି ଏଇଠି ଗୋଟାଏ କଖାରୁ ହେଇଛି କୋଉଠି ଏଇ ଦେଖ କଣ ଦେଖାଯାଉନି ଏଇ ଏଇ ଏଇଟା ଏଇଟା ଦେଖିଲୁ କ୍ୟାମେରା ଇଏ ଭଗବାନ କେତେ କୁନି ହାତ ମାର ହାତ ମାର ହାତ ମାର ହାତ ମାର ନା ଥାଉ ଏଇଠି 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 ଗୋଟେ ବଡ଼ କଖାରୁଟା ହେଇଛି ବଡ଼ କଖାରୁ ହଁ ହଁ ଦେଖ ଗୋଟେ ବଡ଼ କଖାରୁଟା ହେଇଛି ଦେଖାଯାଉଛି ପାଚି ଯାଇଛି ଲାଲ ପୁରା ନା ଥାଉ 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 ଚିହ୍ନା ନା କେତେ କଖାରୁ ହେଇଛି ଏଠି ଗୋଟେ ହେଇଛି କଷି କଖାରୁଟା ଦେଖ ଏଇଟା କି ଖାଇ ଦେଇଛି ଏଠି ଗୋଟେ କଖାରୁ ଦେଖ ନା ଘୋରା ହେଇଛି ଘୋରା ଟେକିନା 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 ଘୋରେଇ ଦେ ମାଙ୍କଡ଼ ଖାଇଯିବ ଚାଲ ନଡ଼ିଆ ଗଛ ଲାଗିଛି କେତେ ସବୁ ପୋକ ଶୁଙ୍ଗା ପୋକ ଗୁଡାକ ପତ୍ର ଫୁଲ ଏଇଟା ସବୁ ବଣୁଆ ଫୁଲ ଗୁଡା ବଣ ଫୁଲ ନେଇଯିବି ଦିଟା ହଁ ଫୁଲ ଗଛ ଯିବା ମୂର୍ତ୍ତି ଦେଖିବା କଣ ଫୁଲ ଦେଖିବା ନାହିଁ ତଳନି ଚାଲ ଆସ ଏଠି କଣ ଲାଗିଛି ଦେଖିଲ ଏଟା କଣ ଲାଗିଛି ଏଟା କୋଶିଲା ଗଛ ଲାଗିଛି ଏଠି ଦେଖି କୋଶିଲା ଗଛ କହିଦେ ଏଟା କୋଶିଲା ଶାଗ ଗଛ କହୁନୁ ହାତ ମାରିକି ଶାଗ ଟିକେ ନେ ଚିଣ୍ଡେଇ ଶାଗ ତରକାରୀ ହବନି ବାସ୍ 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 ସେତିକି ନେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଚେରି ଗଛ ଲାଗିଛି ଫୁଲର ଚେରି ଗଛ କେତେ ଚେରି ଗଛ ଲାଗିଛି ଦେଖନ୍ତୁ ବହୁତ ସାରି ଚେରି ଗଛ ଲାଗିଛି ଏପଟେ ଦେଖ ଡାଲିଆ ଗଛ ଲାଗିଛି ଟିକେ ଡାଲିଆ ଫୁଲ ଫଳିନି ଫୁଲ ଫୁଟିବ ଏଇଠି କଢ ହେଲାଣି ଚେରିର କେବେ କେବେ କୁସୁମ ଫୁଲ ଫୁଟିଛି ବଡ ଗେଣ୍ଡୁ ଫୁଟିଛି ଆଉ କୋଉଠୁ କଣ ଫୁଲ ଆଣିବା ରେ ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ସେଇ ଗଛଟା ଫୁଲ ସେଟା ଚାଇନା ମନ୍ଦାର ଚାଲ ଦେଖିଦିଅ ଚାଇନା ଚଢିଯିବୁ ଗଛରେ ଦେଖନ୍ତୁ ଚାଇନା ମନ୍ଦାର ଫୁଲ ଫୁଟିଛି ଚିହ୍ନା ନା ଥାଉ ଚିହ୍ନା ହବନି ଚିହ୍ନେଇବ କାହିଁ ବଢିଆ ଲାଗୁଛି ନାଇଁ ଚିହ୍ନା ହବନି ସେ କଣ ହବ ଚିହ୍ନେଇଲୁ ଥାଉ ସେଟା ଭଲ ଦିଶୁଛି ଥାଉ ଚିହ୍ନା ଚାଲ ଗୋଟେ ଗେଣ୍ଡୁ ଫୁଲ କେତେ ଫୁଟିଛି ଦେଖ ଗେଣ୍ଡୁ ଫୁଲ କଣ ଆମର ହବ ଯେ ଆମେ ଆମର ମନ୍ଦାର ଫୁଲ ଲେମ୍ବୁ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ଫୁଲ ଫୁଟିଛି ବାଡ଼ିରେ କଦଳୀ ଗଛ ହେଇଛି ଏଇଟା କଦଳୀ ହେଇନି କଦଳୀ ଗଛଟା ହେଇଛି
ସେ ଫୁଲ ମୁଁ ଆଣିଛି ତମ ଘାସ ବି ଆଣି ଦେଇଛି କିଛି ନା ତ ହବ ରୋଷେଇ ହବ। ଦେଖେ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଦେଖିବାସ ଦେଖ ଏଇ ବଢିଆ ଜିନିଷଟେ ଏଇଟା କଣ କହିଲୁ ବିନ୍ ବିନ୍ ଫଳିଛି ଦେଖୁନୁ ଏଇଟା ସେ ଗୋଟେ କଥା ମାନୁନୁ ମୋ ବାବା ପାଟି କରିବ ଥାଉ ସେତିକି ଥାଉ ଭାଗେଲଟା କିରେ ଖାଲି ଦେଖେଇବୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ନା ବିନ୍ ଫଳିଛି ଆମ ବାଡ଼ିରେ ଆଉ ତୁ ଛିଣ୍ଡେଉଛୁ କାହିଁ देख केते बीन फळिछि एठी गोटे बीन फळिछि एठी गोटे बीन फळिछि देख केते बीन फळिछि देख कुडीटर बीन फळिनि फळिछि सब आज ना लंका बीन सब नै गेली देख केते बीन एठी फळिछि देख बीन का किछ फळेनि ए कोन की फळिछि ओडे भाई मैं कैमरा देखू एटा भाई ए डुरे तो चिंडा ना ना नेबी नहीं सती चिंडा मामा पाटे किछ कहबनी इबे टिकरी तो रे डॉक्टर पळे खाओ से चिंडा बड़ हबो से आदर बी आउटा कोन हेछि देख इठी लागि छि कोन कहले हमर तो चल एठी देखंतु धनिया पत्र लागि छि धनिया चढ़ एवढं सु धनिया गछ चिना ना कोडा एवढं सु धनिया ना एटा पालंग साग पड़ी छोट छोट से फूल ने भात धनिया गछ एठी देख धनिया फूल एठी देख धनिया फूल से तो कहउछली आज तो मैं लेबी एवढं सु धनिया पत्र फूल सब हेछि पत्र भी हेछि धनिया फूल काई एवढा कोन पत्र काई एटा पत्र देखुन एवढं सु धनिया पत्र फूल एवढा सब हेछि बासना होनी ए जो धळा धळा फूल हो धनिया फूल ओ धनिया पाई देले संगे देखंतु गछ ऊपर देलु की धनिया धनिया ही साग मानु कहि दे केते सब देखंतु केते डाला अछि ओ सॉरी आगा ऊपर गोटे बोल है ओ नो नहीं एटा भुसा पत्र एठी ना लंका देके पाती लंका पाती इबे कोळा लगन भी गोटे ए थाउ छिंडा होनी खाली देखो देखियो तो डाकी छी तू सब छिंडे दउ तू रे चाइ ना ओडी डरे बुसना तर का लगे में तो भुसा पत्र आडे हेनी आगो पटे एटा गोटे फूल गछ हेछि देख फूल तो पड़लेनी बड़ा फूल धनिया बनिया सब नहीं चल आगे खिबा चल कौन करबो एड़ा बुझना देखलो हां एडी ना एटा गछ एबे सब फूलटा आइले अपन देखिले आउ टिके सी आनिबी मन टिके सागो करिया ना नडे हबोनी आसला आंदली की साग सेटा एटा कृष्ण साग कोसला साग आ ता ओरे वीडियो भल लागिले लाइक से सब्सक्राइब करिवे कमेंट निश्चित करिवे आपण जाचंदी मजा लागिला आपण ना के तोडी कोडी सब आनी छी आखुरा बेके रहिला आखु तो साप चाइने आसम से सब दिबा अब फास्ट चलंतु क्लाली हमु देखा कत्ता फुला एटी उटे देखंतु पपीटा एटी अछि बढ़िया कुनी पपीटा अरे देखा कौन सब साग ये सब आने देखो सब देखो चापा ये बड़े भोला दिसो तो कुने जागा दे देखो नु रोसे हबो ना कोन बीन हां रोसे हबो
ଆଦୌ ତ କୁଳେ ଆସିବ ସେଇପାଇଁ ସବୁ ଆଣିଛି ଧନେ ପତ୍ର ହେରିକା ସତରେ ଆଉ ଆଜି ସତଳେ ଗୋଟେ ବୁଢୀ ଅଛି କୁଣିଆ ଆସିବ କାଲି ଯୋଉ ଆଣିଛି କାଳେ ଖାଇବି ଲଙ୍କା ବିନି ଧନିଆ ପତ୍ର କୋଶଳା ଶାଗ ଆଉ କଣ ଅଛି ଏ ପୋଇ ପୋଇ ମଞ୍ଜି ଆଇଛି ଦେଖା ପୋଇ ମଞ୍ଜିଟା ପୋଇ ମଞ୍ଜି ଦେଖା ପୋଇ ଗଛର ମଞ୍ଜି ଆଉ ସେଟା ଚାଇନା ମନ୍ଦାର ଆଇଛି ତାକୁ କାଇଁ ଆଣିଥିଲୁ ସେ କଣ ତରକାରୀ ହବ କଳା ଲଙ୍କା କଳା ଆଉ କଣ କଳା ଲଙ୍କାଟା କାଇଁ ଦେଖା କଳା ଲଙ୍କା ଏଇଠି ଦେଖିଲୁ କଳା ଲଙ୍କା ନାଲି ଲଙ୍କାଟା ଦେଖା ଗ୍ରୀନ ଲଙ୍କା ଦେଖିବେ ଗ୍ରୀନ ଲଙ୍କା ଗୋଟେ ଆଇନ ଆଉ ବିମ୍ ଆଣିଛି ବିନ୍ ତ ହେଇଥିଲା ଗଛରେ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ଦେଖା କଞ୍ଚା ଲଙ୍କା ଆଉ କଣ ଅଛି କଳା ଲଙ୍କା ତାକୁ ଯା ରୋଷେଇ କରାଯାଅ ରୋଷେଇ କଲା ପରେ ଖାଇବା ଆଉ ଏଇ ଆଉ ଶାଗ ଅଛି ବି କେତେ ଶାଗ ତ ବୋଇ ଆଣିଛି ଆଉ ମାନେ ଏତେ ଜଣ ହବେନି ବୋଲିକି ସେ ଶାଗ ମାନେ ବୋଇ ଆଣିଛି ଆଉ ଲାଲିଆ ମୁଁ ପଚାରିତା ଦିନି ମୁଁ ଆଡେ ଆଣିଛି ସିଟି ସବୁବେଳେ ଆଣିଛି ହଉ ଠିକ ଅଛି ଶାଗ ତ ପୁଳେ ଆଣିଛି